ठीक है, डोंगर ऊपर चढ़ना है हमन ला। फाइनली अभी ऊपर चढ़ गए हैं और देखो भीड़ लगे है अभी, ठीक है। और बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, हाथ पैर बहुत दुखात है चढ़ा चढ़ा। बारिश होते, पूरा बारिश में हालत बैड हो जात है, गिरतेच है रुक रुक के, रुक रुक के, है ना। का ला बताऊँ मैं। तो फिलहाल अभी चढ़ गए हैं जगह में ओकर, और दर्शन कराबो आप मन ला, रथ यात्रा के दर्शन कराबो भगवान के। चलो आगे अपन बने रहो। संगवारी हो, अपन देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है। तो संगवारी, फाइनली आप मन देखो, हमारा रथ, जगन्नाथ रथ भगवान अच्छा से आप मन ला दिखाई देत होही। दर्शन कर डारो, दर्शन के फल मिल गए। अतका ज्यादा हमन मेहनत करेन, आएन और आप मन ला दर्शन कराएन। महाराज भी हेवे, ठीक है, हेलो हाय बोल दो महाराज। ठीक है, तो आप मन ला दर्शन कराएन और चलो फोटो शोटो क्लिक कराबो। और बहुत ज्यादा भीड़ है, देखा तो आप मन देख सकत हो, बहुत ज्यादा। आगे अउ चढ़बो, अभी फिलहाल चढ़त हन, तब जो आप मन ला नजारा बता। अभी आप मन ला दर्शन कराए हो जगन्नाथ रथ भगवान के, रथ यात्रा भगवान के। और कुछ इस प्रकार से भीड़ है, आप मन देख सकत हो, ये जगह जगन्नाथ हमार रथ भगवान है रथ यात्रा के, ठीक है। और ये जगह अभी और चढ़त है आदमी मन, देखत हो आप मन, कतकी ज्यादा क्राउड लगे है आगे, देख सकत हो। चलो संगवारी, चलो जी, बहुत ज्यादा भीड़ है। अब पानी तो गिरत है, मस्त लागिस ठंडा ठंडा। फिर गए हम पूरा पानी में, का ला बताओ। और सब जी फिर गए, जेला देखते सब फिर गए। जगन्नाथ भगवान ला देखे आए, बाकी सब पवित्र हो गए, शुद्ध गंगा जल की तरह। ठीक है, देखत हो नान नान लइका मन कैसे रेंग देथे, हमन थक जात हन। तो संगवारी, थोड़ा ऊपर अउ आगे हन, आप मन देख सकत हो, कतका ज्यादा क्राउड है जगह, बहुत ज्यादा भीड़ जी, बहुत ज्यादा। मइनसे मन देखो तो कैसे ऊपर में ठाड़े ठाड़े, आप मन दिखत होही। ठीक है संगवारी, फिलहाल ऊपर आगे ना जगह, आप मन देख सकत हो गुफा, अंदर में तो जात है नहीं, कैसे गुफा है ता हमन चलबो, आप मन ला बताबो। और पूरा क्राउड जी, का बताओ आप मन ला, बहुत ज्यादा भीड़ चलत है। तो चलो अंदर चलथन, आप मन ला बताबो। तो संगवारी हो, आप मन थोड़ा आगे आगे हन, ये जगह गुफा है साइड में, और साइड में ये जगह हेबे शिव भगवान, का बाबा शिव है ना, शिव महाराज, अगस्ती मुनि बना लाई। अगस्ती मुनि, तो महाराज बतात हे अगस्ती मुनि है। खूबसूरत से आप मन देख सकत हो ये जगह। आ ये जगह हमर जगन्नाथ भगवान, ये दे, आज महाराज भी बैठे हैं, तो आप मन देख डारो ना, तभी जाबो ये संगवारी में, नहीं तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, देखो, अभी गुफा अंदर जात हन, आप मन ला बताबो का है, कैसे है तेला जगह। गुफा अंदर है, देखो, कतक दूरी, बने दूरी का? कतका दूरी? या, चलो देखथन, आप मन ला बताथन, जतका दूर जा सकन, आप मन ला बताबो, फिर रिटर्न आबो। नरसिंहनाथ। होगा। नरसिंहनाथ में निकलते हैं। नरसिंहनाथ निकलबो? आज भैया मन कहा नरसिंहनाथ निकलही कहाथे। कतको झी कहाथे शिशुपाल पर्वत निकलही कहाथे। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। चलो धीरे धीरे चलो, थोकन साथ कहाथे बाबा। हाँ, ये जगह महाराज बैठे हैं बढ़िया से। हाँ? अब नहीं जान देते। तो ये पूजा पाठ चलत हे बढ़िया ये जगह। ठीक है। तो संगवारी, आप मन ला थोकन अंदर भीतर जाके बताए हैं। तो ये महाराज भी जैसे पूजा पाठ वो जगह होथे, तो ज्यादा भी भीड़ भाड़ ऊपर अंदर नहीं जा सके। कभू फुर्सत मिलही तो जाबो, आप मन ला बताबो कभू भी। तो आगे चलथन, यहाँ शिव भगवान के मूर्ति भी है कहाथे। आगे चलो बताथन। तो संगवारी, थोड़ा भी ऊपर अउ आगे हो, और ये जगह ला देखो, खूबसूरत नजारा कैसे दिखत है, एक नंबर दिखत है। अपन लोग पास हो, ठीक है। और ये जगह भी भीड़ भाड़ लगे, ये जगह सब फोटो शोटो क्लिक करात हे बढ़िया से। तो देखो कुछ इस प्रकार से बढ़िया मस्त है जी, खचाखच, बहुत ज्यादा क्राउड लगे है। बारिश होथे तेकर अभी अउ देखथे कतका ज्यादा भीड़ होती तब। फिलहाल अतका भी बहुत काफी है भीड़ के मामला में। ये देखो कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, पूरा ऊपर चढ़ गए हैं, पूरा देखो पूरा टॉप में चढ़ गए हैं। और बहुत ज्यादा टॉप में भी बहुत ज्यादा आदमी, खचाखच क्राउड, बहुत ज्यादा क्राउड लगे। और आप मन ला दिखाई देत होही शिशुपाल पर्वत, हमारे छत्तीसगढ़ के पांचवें नंबर टॉप पर्वत, ठीक है। वो देखो आप मन ला दिखाई देत होही, ओकर भी ब्लॉग बनाहूँ अपन, धीरज धरू, आराम से बनाहूँ, कोई जल्दी नहीं है, ठीक है। देखो वो शिशुपाल पर्वत, ठीक है। तो चलथन थोड़ा अउ बनाबो आगे, थोड़ा ऊपर हम अउ जाबो। यहाँ बहुत ज्यादा सब्सक्राइबर मिलत है, तो मोला बहुत ज्यादा खुशी होथे। और का बोला, खुशी के मारे आप मन मोर ब्लॉग के थ्रू देख डारो। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, पूरा टॉप में पहुंच गए हन, वो जो शिशुपाल पर्वत ला भी बताए हैं आगू में। तो ये दे भैया सब्सक्राइबर है, नाम गाम बताइए आप मन, बता दो जी अपन के नाम गाम। जय जोहार संगवारी हो, मोर नाम ईश्वर यादव है, मैं गिरसा का रहने वाला हूँ। ये भैया के बहुत बड़े फैन हों। बहुत बड़े फैन भी हूँ। हाँ। अब भैया से कई बार भी मुलाकात होए हे, एक बार नहीं, दो, तीन, चार कई बार होए हे। हाँ। तो संगवारी हो, सब्सक्राइबर मन मिला तो बहुत ज्यादा अतके जगह में गए घूमे बा, हर जगह ब्लॉग बनाए हे, पर सबसे ज्यादा हे मोला ना आज के ब्लॉग में बहुत ज्यादा खुश होथे का, बहुत ज्यादा आज ना सब्सक्राइबर मिले हे मोला, कम से कम 10, 15 या 20 ऐसे टाइप के ना बहुत ज्यादा सब्सक्राइबर मिले हे, तो मोला बहुत ज्यादा खुशी होथे। अउ ये सब्सक्राइबर मोला जानते अच्छा, घरेलू हे, घरेलू मिलत रहिथे कभू। आए मन कभू काल के, आए मन खास करके मन बेचारा मन खोजत रहिस का मोला, कहाँ हे भैया कहिके खोजत रहिस हे, ठीक हे। आज संगवारी हो डोंगर रथ रहिस हे, ओकरे नाम से भैया ला हमन ब्लॉग बनाही कहिके हमन एला हाँ, हमन जानत रहिस हे। अउ हमला यकीन रहिस कि मतलब भैया आही, हाँ। ब्लॉग बनाही करके। बनाही करके। अउ ओकरे नाम से ना, एकर ना, पूरा खोजार करत रहेन हमन। तो फाइनली मिल गए भैया जी, फाइनली मिल गए। हाँ, बढ़िया से। अब ब्लॉग मस्त बना बढ़िया जी, मस्त सपोर्ट करत रहिहा। अउ असने सपोर्ट ला बनाए रखहू संगवारी हो, ठीक हे? ठीक हे। सपोर्ट ला बनाए रखहू, मन बने रहो। तो संगवारी हो, जतका भी बतान बतान, अउ शिव मंदिर आप मन ला कहत रहे, बाकी कति जगह हे गमनी पात के, बताहा बताहा कहत रहे, पर सॉरी। तो चलो अभी चलथन, बना डारेन, बता डारेन, अभी भी भीड़ हे, देखा तो, खचाखच लगे सब बढ़िया से, ठीक हे। अरे फिलहाल ये नीचे उतरत रहे तो जगह सब्सक्राइबर मिल गए, हेलो हाय बोल दो। चलो ठीक हे, तो चलो आगे बने रहो, थोड़ा वो बताते हैं जगह का कहते हैं यार, एला हमारी है जगह देख सकत हो आप मन अभी भगवान की। हाँ हेलो बोल दो। हाँ ठीक हे, ठीक हे, ठीक हे। तो संगवारी हो, जैसे मैं नीचे उतरत रहे तो जी अउ सब्सक्राइबर मिल गए मोला, तब भाई मन अपन परिचय दी। मोर नाम युगल किशोर बरिहा हे, बिछिया के हूँ मैं। हाँ। ओ भाई, बिछिया के जी? हाँ जी। ओके धुला हे जी। हाँ जी। बढ़िया जी, हमारे इलाका के हैं। अब आप मन जी? मोर नाम लेखराम हे जी, हाँ। बिछिया के। बिछिया के तो दोनों बिछिया के हमारे इलाका के सब्सक्राइबर हे, तो बहुत ज्यादा खुशी होथे। ओके धुला देखे बा हे, महू आए हूँ, बहुत ज्यादा खुशी होथे। चल, चल भाई, ठीक हे, हाँ, बढ़िया, ठीक हे। अभी चाय भाई मन तो, अभी चाय। एंजॉय करो बढ़िया से, ठीक हे। हम तो अब चलबो भाई, अब काय करबो। चलो भाई, नमस्कार। चलो, नमस्कार, बढ़िया, चलो। हाँ। तो संगवारी हो, ठीक हे, बहुत ज्यादा खुशी होत हे आज मोला, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। अब का बताऊँ, खुशी के कोई सीमा नहीं, ठीक हे। तो अब का बताऊँ, वीडियो ला एंड करना हे, अब बहुत ज्यादा हो गए लंबा। ये वीडियो बहुत पार्ट में ही, दो तीन पार्ट में लगाथे, बहुत ज्यादा लंबा हो गए। कटिंग फिटिंग बहुत करे हों, बहुत करना पड़िस, बहुत मेंटेन करना पड़िस, ठीक हे। तो यहाँ के थोड़ा अपन अउ नजारा बतात हूँ यहाँ, तो वीडियो ला एंड करबो। तो संगवारी, फाइनली मैं नीचे उतर गए हूँ, ये देख थोड़ा से अउ बचे हे, आप मन देखत हो, खचाखच गाड़ी भरे हे। अउ ये देख कतकी ज्यादा भी आत हे, जात हे, देखत हो, बहुत ज्यादा भीड़ हे, एक नंबर के। हेलो हाय बोल दो, वीडियो एंड करना हे। हेलो। हेलो। हाँ, ये दोनों भाई बहुत सही साथ दिस हे मोर, ठीक हे। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के ब्लॉग जी? बढ़िया लगिस तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, भूलहू मत, कंजूसी मत करो, चैनल ला सब्सक्राइब करे बर, अउ लाइक जरूर करो, जरूरी हे आज के। हाँ, लाइक सब्सक्राइब कमेंट दबा के करो फुल, एक नंबर के। तो चलो संगवारी, मिलता हूँ कुछ नया के साथ, कुछ नया अपडेट, नया ब्लॉग में। तब तक के लिए भाई को दीजिए इजाजत, बाय बाय।